আচ্ছা যারা যেসব আমাদের মেডিকেল থেকে যারা এসেছেন আমাদের মেডিকেল সাপোর্টের জন্য যারা এসেছেন আপনারা অ্যাম্বুলেন্সের কাছে চলে যান আপনারা আমরা ওখানে আপনাদের বসার এবং যথারীতি আমরা রেখেছি আর কি বসার জায়গা আপনারা চলে যাবেন আমাদের যেখানে অ্যাম্বুলেন্স দাঁড়িয়ে আছে সেখানে মেডিকেল টিম যারা এসেছেন আমাদের ওখানে চলে যাবেন। ठीक है अभी तो लेकिन में थे सही से जरा Bye.
जहार गे इन श्याम किशोर हेम्ब्रम तेहेन अब यूट्यूब चैनल रे मिटन नुंकन अखड़ा मिटन नुंकन मरांग बुरु पूजा ठाव जायगा यगु का बना जहां दो होयो कना नो पंचायत बुरु पुरुलिया डिस्ट्रिक्ट हसना रे आर अब साथ नि तो मिनाया ओना मेला टंडी कोन मिटन समाज सुसरिया मान राजेंद्र टुडू मनोतन जहार गे जहार जहार मनोतन कथा होयो कना तेहेन नो मेला टंडी रे हेके तो सरीगे अडे रस्के एके कना आर नोय जहां मेला पे सपड़ाव का तबना ओना लगे आपे तिना नोवा कमिटी जो तोड़ के अडी सरहाव आर मितम जो तोड़ अडी गुणमान जोहार आ तो कुले होयो कना नोवा दो चिर कन मेला कान तबना नोवा दो मुलो तो वीर गुरु रिना जहां इदरिया कथा सिदाय खना ऑल ने ओना वीर गुरु तो अबवा हाथ खना ने तो बाहरे कना बारे कना माने चिक राबो जहा लाय लाचा नो को दियाओ कदा नो नो उहिर कतर के ए नोडे पांची गुरु मरांग गुरु थान सारी धर्म मगा गुरु कमिटी ते मोडे शर्मा धुरी नो सारी धर्म जते जीवर ता हेन मा अच्छा एवं वीर गुरु जते अब ह कइदर मनाबो आइदर तला रे तेन मा नते पांची गुरु रे मरांग गुरु देवा सेवा रे ना कथा नोडे ले उयो चिंता भवना का ते मोडे शर्मा धुरी नो कमी चलु कान तब अद नोआ एहब रेना माने असल कथा तो चिल का एहब होय लेना एहब तो नोडे तो मूल जहां आले आ जहां उहे तहे कना जे नो जे अबु जहां प्रकृति रे पुजारी कना बोन प्रकृति प्रकृति तो देवा सेवा होय तो बोना हाय हाय अबु होर को मिताबुन कना जे वीर गुरु दो अबु अधिकार कना अधिकारी माने तो नो बां कना जे अबु गुना अबु लगा कते बोन व्यवहार बोन जत बोन ध्वंस होय नो नो बंचा रे ना कथा उहेर कते তাহলে যদি বঞ্চা হয়ে তব না নোয়া বীরভূর আবহাওয়া আইয়ের দহ হয়ে তব না আর চিত আবহাওয়া কবজারে দহ হয়ে তব না আবহাওয়া তি চুপুরে দহ হয়ে তব না আবহাওয়া অধিকার ভিতরে দহ হয়ে তব না তাহলে খান দো যাহা লেখা খাতের কি নোয়া বীরভূর আবহাওয়া কমি কাশনি চালু মজার কমি কাশনি লাগাতার কমি কাশনি আবহাওয়া লাই লাগচার বীরভূর সহ যেহেতু লাই লাগচার জোড়া মিনা তব না নোয়া লাই লাগচার বীরভূর তলার কি আবহাওয়া নোয়া লাই লাগচার বঞ্চা ধর না কমি হয়ে মা নো নো ইয়ের খাতের কি নোয়া পঞ্চিত বুরু চটরে পঞ্চিত বুরু মানে মারাং বুরু থান সরিদর মঙ্গা বুরু কমিটি নাক উইয়ের কিদা চলো পঞ্চিত বুরু চটরে আবু অনুকানা কমি মিটাং ধর্ম কমি সে মারাং বুরু দেবা সেবা কমি বন কমি আ যাক নয় বন নিয়াল নামে গিয়া গোটা আডি মজ মজ স্টল আর দোকান লাগাও কানা ওন্ডে কেন আবু হড় হপন কো আপনার তিতে বেনাওয়া আইমার কম জিনিস সে তিনা দোকান নিয়ালো কানা নড়ে একেন আবু হড় হপন কি মিনা কো এটা মেলা টান্ডি রে দিকু পুসি কো তেহ না উনকু কো খিরিনা আবু খালি বন হাতাওয়া মেনখা নন্ডে নিয়ালো কানা আবু হড় কি দোকান আর আবু একেন সাওতা হড় কি কিরিনিয়া কো আর নিয়ালিয়া কো নিয়ারে চিৎ ম্যাম মেনতা বনা আডি রেসকিয়া খবর উনকা ভাবতি কমিটি পাটা কোন সনাম কো ইনস্ট্রাকশন এম তে কানে যে আবু রে নড় ব্যবসা বনিক তো আডি কো তায়ম কানা নয়া সুরসুপুর দমে দিকু এলাকা কো মিনা অনকো অনডে হেই কাতে রাকো ব্যবসা বানিজ রেনা কথা আলে কমিটি টেন কো লয়ে কাতে মেন কান আবুরেন হর তায়ম দারাম ব্যবসা বানিজ তে কিরিং ইয়াক্রিং তে জাতে কো চট চিরগেলো আমাকো চিটমালো আমাকো নংকা না ইয়ের কাতে গি নডে তো আবো এখন সন্তাল হর গি ব্যবসা বানিজ রেনা অধিকার এম হই কানা আদ নডে তো আকো হর কো আকো নো ইয়াম জাম লয়ে কি দাকো বিনা দরিব কো নেব কাতে বাহারে খোনা যা কিরিং কো কাতে নডে দো অনকো আকো ওন্ডে কিরিং কো কাতে নডে আদ ব্যবসা এদা চলো আডি নাপায় আদো নোয়া মেলা রেনা মানে যাহা মেন হর সাউতা ঠেন পাসনা হইও কোনা কথা ওনা তো মিট কথাতে চিৎ বলবে ধরম নিয়া কথাতে একদম চলি নিয়ে কথা সে ভাষা ভাষা নিয়ে তে কথা সে যাহা না হক আইতেরি উনকানে চিৎ কথা বনে আমা আবো ধরম তালাতে বীরবুরু বঞ্চারিয়া কথা নন্ডে আবো দুবন মেনা আচ্ছা যে বীরবুরু রিগে আবো ধরম মিনা সরি সাজ্যম ভুতরে আবো ধরম রিয়া কথা রড মিনা রড আগু কাদাকু তাহলে না ধরম তালাতে বীরবুর হ যেতে বোন আপনার দাঁড়িয়া এবং সারি ধরম তালাতে বীরবুর যেতে বোন সমস্ত সন্তান সমাজ রে নড়কো সারি ধরম তালাতে যেতে বীরবুর কো আপনার দাঁড়িয়া ন অনুকানা কি নন্ডে উইয়ে তো বোন অনুকানা কথা কি দিশম হটেন প্রচার হইও কানা যে বীরবুর আপনার হইও তব না আবো লাই লাকচার সাও যেহেতু বীরবুর সাও জপড়া মিনা ধরম সাও জপড়া মিনা তাহলে ধরম রিয়া কমি কো বীরবুর তালারে কি হইও তবন মা লাই লাকচার না কমি কো অনকা বীরবুর তালারে হইও তবন ন ন উইয়ে কাতে কি দিশম হটেন নয়া কথা লইও কানা দাঁড়ায় কান দিন রে নয় সারি ধরম তো তো বাং যাহা লেখা কাতে কি বীরবুর আবহাওয়া অধিকার রেনা জায়গা কেনা 2006 বন অধিকার আইন রে বীরবুর না এদের কো এম কাজ বনা নোয়া হক প্রত্যেকটি ভারত দেশ মানে না প্রত্যেকটি বীর এলাকারে প্রত্যেকটি বুরু এলাকারে আবহাওয়া হক নাবুন জমা দাঁড়িয়ে আমা
अब बात चिरगल दाड़ा लगे ना मेसेज एम चेस्टा दिन ठिकन जहाँ ताबना कार्तिक कुनामी चलका दिन सहराय कुनामी कुनामी रि बंगा बुरु कथा नोडे जहाँ गुरु बाबा उलकर हजार लैका जे सहराय कुनामी मारंग बुरु देवा सेवा कथा मे उहर कतर गे सहराय कुनामी कथा तो नोडे बस गुरुत्व एम थोड़ा जुदा माचा कथा तीन अगुए बोना निये समय में अब लुगु बुरु घंटा बाड़े रहे नौका धरम गाड़ से मिट्टन सम्मेलन से जुमित से हर बन जारवा धरम आरी चलान बन गलमारा करना अब निये समय रेगे नोडे चेदा बांग आदो आसले अब तो अड़ी मरांग एरिया ते होर जे संतार जति पसना मेना बोना एखन लुगु बुरु तो बांग इंजा जहाँ उहेर जे नौकाना झारखंड रे प्रत्येक स्टेट रे अंत तो मिट्टांग कते नौकाना अबोआ माने नौका धर्म माने लोईते चर्चा रेना मिट्टांग लटू लटू नौकाना मिट्टांग आयोजन रेना दरकार मेना अड़ी सांगे और प्रत्येक स्टेट रे अंत तो विभिन्न गोटा स्टेज रे मिट्टांग कतर हुई दरकार करना ओना होते थे एक लुगु बुरु तो जो हर पक्के चला संभव बांग करना आज जो दी गोटा भारत देश में रन हर लुगु बुरु को चला ताले खान आदो चिका लुगु बुरु रन हर बाबू सा होगा आ ओना होते थे एकदम लुगु बुरु तो हुई करना इंटरनेशनल व्यापार आ थे नहीं तो ओना पर्जार को इदी का तब ओना को आबू तो हमन खोजो करना जे प्रत्येक स्टेट रे जेमन एटा छतिक जति को उनका ना लटू लटू ये ने मना अबवा हो उनका प्रत्येक स्टेट रे उनका मीटिंग लटू धर्म जहाँ टे आलोचना हुआ धर्म लेते चर्चा हुआ अब रे नोट लेई को उनका ना केंद्र दरकार ओना ही सब के जे ये हुई माने मेन गानो ओना सब ते नोवा तो कोई झगड़ा से अबु कोनो विवाद रे ना कोनो से गई बोलो एवं न धर्म दो लघु पुरुष स्टार के जदी दायित्व है तो न तो पसंद भाई हमा भरिए न हमाल तो भरिए ओना होते तो न न भरिए हमाल जाते जो तो होते हाटी हाटी लेकिन रावालो तबुन मा नोडे हो काफी तो बांग करना जे नोडे हुई हो करना मिलते ऊपर आलो ही मनवा काफी बांग करना तब उन जे हो जे भावते संतार आदिवासी हो वो संगिया भारत दिशम रे नौकाल का जो दी दोष बरोटे हुई हो तारे हो काफी बांग हुई हो आज जहाँ तीनों संगे हुई हो उन्ह दरकार करना उन्हें क्या वो धर्म रे चर्चा बढ़ती तब ना अड़ी नपाय कथा नए बन अंजाम की दिया मान राजेंद्र टुडू मानोतन अड़ी सराहा आपे और जमन अब हर लेकाते हर समाज लेकाते हर लगित ते नवा लटू तबुन पे डेवलप तबुन पे और जमन मिटन कटी गिद्र खन लटू मतलब हाड़ाम बयस हबी हर रड़ा खन मिटन सिखनत को अरजाओ अब व्यवसाय बनी जोड़े जैसे कथा लगाते हैं मैंने कहता ओना बोल लहा देश उद्देश्य ते सिग्नल ते बोल लहा नुमका मिटन कमी हो रहा लहा तब उनपे आ नुमा को लगे आपे पूरा कमिटी आपे जो तो होड़ गी आले तरफ से कौन अड़ी जोहार आले तरफ का ना आपे YouTube चैनल को मार्डी गाड़ी सराव नुमका की प्रचार तब उनपे धराय कान दीरे गोटा दिशों जगत की धर्म रे चर्चा हुई तब उनमा धर्म से तो होड़ को जुमिदो तब उनमा धर्म से तो जुमिद कतर अब वो जहाँ असल हो के इधर ना कथा मिना हक इधर अब बन नाम दाड़ाबू अब बन अमरो दाड़ा नौकर आस दौ कर मसलाम को आर्मी दाव जोहार जोहार।